अगर समुंदर में लहर कम हो जाला एकरा मतलब ई ना समझेला कि समुंदर में पानी खत्म हो गेला। ऐसा ही कुछ हमारे भोजपुरी इंडस्ट्री के लोग समझत रहे कि अब पावर स्टार के पावर खत्म हो गईल बा, उनकर जितना भी गाना आ रहल बा सब फ्लॉप हो रहल बा। लेकिन ना ना ना, अगर शेर 2 कदम पीछे लेला एकरा मतलब ई ना होला कि शेर डर के पीछे हो गया है। अरे भाई, पावर स्टार ब्रेक लिहलन कि हम अपना फैंस के जो नाराजगी है ओकरा दूर करी, और दूर करला के मतलब ई हो कि एक बार 3 गो गाना के पोस्टर रिलीज कर ले। पहला गाना का नाम है काशी में शिव शंकर, जो सारे गामा हम भोजपुरी फिल्म से रिलीज किया जाएगा। ये अभी मोशन पोस्टर रिलीज किया गया है सारे गामा हम भोजपुरी से, जो कि म्यूजिक इतना तगड़ा है कि हाँ रूह कपा देगा भाई। और रउआ सबके हम बता दी कि ई गाना के लिखले रहे भागीरथ पाठक जी, और म्यूजिक से सजाए हैं शुभम राज, जो कि म्यूजिक बहुत तगड़ा देते हैं। ठीक बा। और लगले लगले एगो और गाना के पोस्टर रिलीज कर दिलक ग्लोबल म्यूजिक जंक्शन, जे गाना के नाम है नीलकंठ देवा। ये हारमोनिया वाला है भाई, हारमोनिया पता है ना, हारमोनिया जेकरा पर पवन सिंह के एगो हारमोनिया पर गाना गैले रहलन, अभी ओकरा पर 17 मिलियन से भी ज्यादा व्यू है। वही टाइप के गाना आ रहल बा। और ई गाना तो आज रिलीज होवेला बा 3 बजे शाम के, यानी पीएम में। ठीक है, तो तनी दिखा देवल जाओ पावर स्टार पवन सिंह जी के फैन कि कैसे रिकॉर्ड बनावल जाला से दिखा दिहा। और एक गाना के पोस्टर रिलीज करल गए रहे टी सीरीज हमार भोजपुरी से, जे गाना के नाम है भोला जी के टोला। भोला जी के टोला एहू गाना कमिंग सून में बा। ई गाना के लिरिक्स कौन दिले है पता है? विजय चौहान जी, और म्यूजिक दिए हैं विकास यादव जी। बड़ा जबरदस्त गाना की म्यूजिक देते हैं, और विजय चौहान जी के तो कहना ही नहीं है, उनका लिरिक्स में इतना दम रहता है कि पूछिए मत। रघुआ सब तब तैयार हो जाएं, क्योंकि पावर स्टार पवन सिंह जी का आज 3 बजे नीलकंठ देवा गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन से रिलीज हो रहा बा। धड़ाधड़ एकदम लाइक और व्यू के बौछार कर दिया, और ई वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दिया कि सभी पावर स्टार पवन सिंह के फैन जितने हैं उन तक पहुंच जाए। और कमेंट बॉक्स में राय जरूर दीजिएगा कि पवन सिंह ने ब्रेक लिया तो क्या ऐसा धमाका होना चाहिए था या नहीं। तब मिलते हैं एक नए वीडियो में। नमस्कार।